ये है वक्त मीडिया। आइए ले चलते हैं आपको हिंदुस्तान के सूबे उत्तर प्रदेश के गाजियाबाद शहर में, जहां 23 जनवरी 2019 को अदबी संगम की जानिब से यौम जमहूरिया के मौके पर एक कुल हिंद मुशायरे का इनेकाद किया गया। मेहमाने खुसूसी रहे अतुल गर्ग, राज्य मंत्री उत्तर प्रदेश सरकार। अदबी संगम के सरपरस्त हैं ललित जायसवाल, अदबी संगम के सदर हैं सुभाष गर्ग और इस मुशायरे के कन्वीनर रहे अनिल अग्रवाल। आपको बताते चलें कि यह मुशायरा गुज़िश्ता 42 बरसों से अदबी संगम के बैनर तले शायर डॉक्टर जकी तारिक जनरल सेक्रेटरी की क़यादत में मुनक्किद हो रहा है, जिसमें हिंदुस्तान और पाकिस्तान के तमाम बड़े शोरा ने शिरकत की है। इस मुशायरे में अपनी निजामत के जौहर दिखाए नौजवान नाज़िम मुशायरा हिलाल बदायनी ने। वाह वाह वाह। गर्ग साहब, मैं थोड़ी देर आपसे 10 बजता में, अच्छा अभी तशरीफ ला रहे हैं, सिर्फ बड़े अहम शोरा हमारे, और फिर आपके मौजूदगी में ये मुशायरे का इख्तिताम होगा। आपकी अपनी महफिल है, आप इस शहर से विधायक हैं। सुनो ये गम की स्याह रात जाने वाली है, सुनो ये गम की स्याह रात जाने वाली है, अभी अजान की आवाज आने वाली है, और तुम्हें यकीन तो शायद न आएगा लेकिन ये सुबह कोई करिश्मा दिखाने वाली है। तुम्हें यकीन तो शायद न आएगा लेकिन ये सुबह कोई करिश्मा दिखाने वाली है। दोस्तों, हजरत वाली आसी का मैंने ये शेर इस वजह से पढ़ा कि हजरत वाली आसी को हमारी उर्दू दुनिया का एक सायादार दरख्त तस्लीम किया गया। उसी दरख्त की एक ऐसी शाख जिससे दौरे हाजिर में हमारा गुलिस्तान अदब शाद भी है और आबाद भी है, और वो शख्सियत है जनाब खुशबीर सिंह शाद साहब की शख्सियत। मैं सिर्फ ये शेर उनके इस्तकबाल में पढ़ना चाहता हूँ कि हमारी महफिलों में ये बड़े बूढ़े जरूरी हैं, हमारी महफिलों में ये बड़े बूढ़े जरूरी हैं। अगर ये ही नहीं होंगे तो पगड़ी कौन बांधेगा, अगर ये ही नहीं होंगे तो पगड़ी कौन बांधेगा। या फिर ये शेर कि ये किसका नाम लिखते हो हमारे नाम के ऊपर, कहीं कुछ और पहना जाता है एहराम के ऊपर। जोरदार तालियों से इस्तकबाल कीजिए, तशरीफ लाएं और अपने कलाम से नवाजें। आदाब। पहली बार इस इश्तिहार में हाजिर हुआ हूँ। एक गजल से पहले मुख्तलिफ रंगों के चंद अशार देखें। बड़े संजीदा माहौल में परमार साहब ने आपको बहुत अच्छे शेर सुनाए और मेरे लिए रास्ता आसान कर दिया। मतला देखें कि खुशियां देते देते अक्सर खुद गम में मर जाते हैं। क्या कहने, वाह। खुशियां देते देते अक्सर खुद गम में मर जाते हैं, रेशम बुनने वाले कीड़े रेशम में मर जाते हैं। क्या कहने, वाह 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 वाह। खुशियां देते देते अक्सर खुद गम में मर जाते हैं, रेशम बुनने वाले कीड़े रेशम में मर जाते हैं, और रफ्ता रफ्ता सब तस्वीरें धुंधली होने लगती हैं। क्या कहने, रफ्ता रफ्ता सब तस्वीरें धुंधली होने लगती हैं, कितने चेहरे एक पुरानी एल्बम में मर जाते हैं। वाह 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 वाह। रफ्ता रफ्ता सब तस्वीरें धुंधली होने लगती हैं, वाह। कितने चेहरे एक पुरानी एल्बम में मर जाते हैं। और एक मतलब और दो शेर देखें कि मंजिल की कशिश लुत्फ सफर अपनी जगह है। क्या कहने, मंजिल की कशिश लुत्फ सफर अपनी जगह है, और राह में लुट जाने का डर अपनी जगह है। क्या कहने, मंजिल की कशिश लुत्फ सफर अपनी जगह है, और राह में लुट जाने का डर अपनी जगह है। क्या कहने, हर समत फजाओं में जहां जहर घुला हो, हर समत फजाओं में जहां जहर घुला हो, उस दौर में जीने का हुनर अपनी जगह है। वाह वाह वाह। हर समत फजाओं में जहां जहर घुला हो, उस दौर में जीने का हुनर अपनी जगह है। वाह। और अपनी तहजीब के हवाले से ये शेर कि
کہ پتے تو سبھی نظریں خزاں کر دیے تم نے. کیا کہنے, واہ. پتے تو سبھی نظریں خزاں کر دیے تم نے, لیکن ابھی یہ بوڑھا شجر اپنی جگہ ہے. کیا کہنے, واہ واہ واہ. خزاں کر دیے تم نے, پتے تو سبھی نظریں خزاں کر دیے تم نے, لیکن ابھی یہ بوڑھا شجر اپنی جگہ ہے. اور دیکھیں کہ سمندر یہ تیری خاموشیاں کچھ اور کہتی ہیں. کیا کہنے, سمندر یہ تیری خاموشیاں کچھ اور کہتی ہیں, مگر ساحل پہ ٹوٹی کشتیاں کچھ اور کہتی ہیں. واہ واہ واہ. سمندر یہ تیری خاموشیاں کچھ اور کہتی ہیں, مگر ساحل پہ ٹوٹی کشتیاں کچھ اور کہتی ہیں. ہمارے شہر کی آنکھوں نے منظر اور دیکھا تھا. کیا کہنے, ہمارے شہر کی آنکھوں نے منظر اور دیکھا تھا, مگر اخبار کی یہ سرخیاں کچھ اور کہتی ہیں. واہ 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 واہ. کیا یہ تیری خاموشیاں کچھ اور کہتی ہیں, واہ, مگر ساحل پہ ٹوٹی کشتیاں کچھ اور کہتی ہیں. ہمارے شہر کی آنکھوں نے منظر اور دیکھا تھا. کیا کہنے, مگر اخبار کی یہ سرخیاں کچھ اور کہتی ہیں. ہم اہل شہر کی خواہش کہ مل جل کر رہیں, لیکن کیا کہنے, ہم اہل شہر کی خواہش کہ مل جل کر رہیں, لیکن امیر شہر کی دلچسپیاں کچھ اور کہتی ہیں. واہ واہ واہ. ہم اہل شہر کی خواہش, کیا کہنے, ہم اہل شہر کی خواہش کہ مل جل کر رہیں, لیکن امیر شہر کی دلچسپیاں کچھ اور کہتی ہیں. کیا کہنے. اور دیکھیں جو یاد آ رہا ہے کہ شکایت مجھ سے یہ اکثر در و دیوار کرتے ہیں. واہ. شکایت مجھ سے یہ اکثر در و دیوار کرتے ہیں کہ اب اس گھر کے سناٹے بہت بیزار کرتے کیا ہیں. کہنے, واہ. شکایت مجھ سے یہ اکثر در و دیوار کرتے ہیں کہ اب اس گھر کے سناٹے بہت بیزار کرتے ہیں. ضرورت ہاتھ پھیلانے پہ جب مجبور کرتی ہے. کیا کہنے, ضرورت ہاتھ پھیلانے پہ جب مجبور کرتی ہے تو کس مشکل سے اپنے آپ کو تیار کرتے ہیں. واہ واہ واہ. ضرورت ہاتھ پھیلانے پہ جب مجبور کرتی ہے تو کس مشکل سے اپنے آپ کو تیار کرتے ہیں. کیا کہنے. اگر یہ بات ہے جینا پڑے گا تیری شرطوں پر, اگر یہ بات ہے جینا پڑے گا تیری شرطوں پر, تو پھر اے زندگی جینے سے ہم انکار کرتے ہیں. کیا کہنے. اگر یہ بات ہے, اگر یہ بات ہے جینا پڑے گا تیری شرطوں پر, تو پھر اے زندگی جینے سے ہم انکار کرتے ہیں. دیکھیں مطلب دو شعر کے, اب اندھیروں میں جو ہم خوف زدہ بیٹھے ہیں. کیا کہنے. اب اندھیروں میں جو ہم خوف زدہ بیٹھے ہیں, کیا کہیں خود ہی چراغوں کو بجھا بیٹھے ہیں. اب اندھیروں میں جو ہم خوف زدہ بیٹھے ہیں, کیا کہیں خود ہی چراغوں کو بجھا بیٹھے ہیں. اور بس یہی سوچ کے تسکین سی ہو جاتی ہے, بس یہی سوچ کے تسکین سی ہو جاتی ہے, اور کچھ لوگ بھی دنیا سے خفا بیٹھے ہیں. بس یہی سوچ کے تسکین سی ہو جاتی ہے, اور کچھ لوگ بھی دنیا سے خفا بیٹھے ہیں. اور دیکھ لے جانے وفا آج تیری محفل میں, دیکھ لے جانے وفا آج تیری محفل میں ایک مجرم کی طرح اہل وفا بیٹھے ہیں. دیکھ لے جانے وفا آج تیری محفل میں ایک مجرم کی طرح اہل وفا بیٹھے ہیں. اور یہ شعر کہ ایک ہم ہیں کہ پرستش پہ عقیدہ ہی نہیں, ایک ہم ہیں کہ پرستش پہ عقیدہ ہی نہیں, اور کچھ لوگ یہاں بن کے خدا بیٹھے ہیں, اور کچھ لوگ یہاں بن کے خدا بیٹھے. کیا کہنے. آج ہی YouTube پر ہمارا چینل وقت میڈیا جوائن کریں. YouTube کے سرچ آپشن میں جائیں اور لکھیں WAQT وقت MEDIA میڈیا, وقت میڈیا لکھ کر ہمارے چینل کو سبسکرائب کریں اور گھنٹی والا آئیکن کلک کرنا نہ بھولیں.
ताकि आपको लेटेस्ट मुशायरे, कवि सम्मेलन, नातिया मुशायरे, जल्द से कॉन्फ्रेंस और दीगर प्रोग्राम की अपडेट घर बैठे मिले। अपने प्रोग्राम की कवरेज वक्त मीडिया के जरिए पूरी दुनिया तक पहुंचाना चाहते हैं तो आज ही हमसे कांटेक्ट करें। हमारा कांटेक्ट नंबर है 9997640286। आप चाहें तो SMS भी कर सकते हैं या व्हाट्सएप भी। मुझे इजाजत दीजिए।